सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चूड़ा दही के नाम पर कहूँ मनावल गेल बनभोज त कहूँ पकल सियासत के खिचड़ी। जदयू प्रदेश अध्यक्ष वशिष्ठ नारायण के आवास पर जुटलन जदयू आउ भाजपा के बड़कन नेता। सदाकत आश्रम पटना में भोज के आयोजन कयल गेल, जेकरा में कांग्रेस, राजद, हम, वीआईपी, रालोसप्पा के नेता जुटलन। रिम्स में लालू यादव लेल चूड़ा, दही, तिलकुट, भूरा लेके सैकड़ों कार्यकर्ता पहुंचलन रांची। गुरुआ के बैजू धाम में गुरुआ के सामाजिक कार्यकर्ता राम नरेश प्रसाद उर्फ मुनीब जी आयोजित करलन चूड़ा दही तिलकुट के भोज। उ सभे लोग के बीच बांटलन गुलाब के फूल। चूड़ा दही के बाद मांगलिक कार्य शुरू हो गए। 18 जनवरी से बजे लगत सगर बैंड बाजा और लोग जैतन ऐतन बराती। निर्भया के दरिंदा सभे के 22 जनवरी के न पड़ सका है फांसी। निर्भया के माए कहलन कि दोषी सभे के वकील फांसी में देरी कर रहलन है या फिर देश के सिस्टम एकदम से अंधेर है। हिजबुल आतंकी सभे के साथे पकड़ायल जम्मू कश्मीर के डीएसपी देवेंद्र सिंह के निलंबित कर देवल गए। हो रहल है जांच पड़ताल। कर्नाटक के मुख्यमंत्री बी एस येदियुरप्पा आउ लिंगायत स्वामी बाचानंद के बीच एगो कार्यक्रम में होयल बहस। मुंबई विश्वविद्यालय के अकादमी ऑफ थिएटर के आर्ट निर्देशक योगेश सोमेन के छुट्टी पर भेज देवल गए। वो राहुल गांधी के सावरकर पर देल बयान के विरोध कर रहा था। जम्मू कश्मीर में इंटरनेट सेवा शुरू कर देवल गए। बंगाल के टिकटॉक स्टार प्रतिभा मंडल उर्फ जैस्मिन दिल्ली में लापता हो गए। पुलिस उनका खोजबीन कर रहा है। सेना के 100 गो जवान मिलके जम्मू में एगो गर्भवती महिला शमीमा के 6 घंटा बर्फ पर चल के पहुंचैलन अस्पताल, जहां जच्चा बच्चा दोनों स्वस्थ है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सेना के जवान सभे के कैला तारीफ। यूएनए में भारत के अस्थायी सदस्यता लेल रूस करल है वकालत। एगो कहावत है, सब सागर बेर बेर, गंगा सागर एक बेर। ई बेर गंगा सागर में 31 लाख लोग डुबकी लगौलन। लेबनान के राजधानी बेरूत में महंगाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार के खिलाफ प्रदर्शन जारी है। प्रदर्शन में बड़ी संख्या में मेहरारू सभे भाग लेलन है। जगह जगह वो विरोध में अगजनी भी कैलन है। रूस के प्रधानमंत्री दिमित्री मेदवेदेव देलन अपन पूरा मंत्रिमंडल के साथे इस्तीफा। ई निर्णय रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन के संवैधानिक सुधार घोषणा के बाद कैल गेल। अमेरिका के लॉस एंजिल में विमान के ईंधन गिरे से केतनन स्कूली लइकन के तबीयत खराब हो गए। सभे लइकन के जल्दी जल्दी में अस्पताल भेजल गेल। चूड़ा दही के मौका पर राजगीर यूथ हॉस्टल परिसर में आयोजित कैल गेल एगो कवि गोष्ठी, जकरा में संयुक्ता दांगी, अनीता गहलोत, मनोहर चौधरी समेत दर्जन भर कवि भाग लेलन। गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में मानव श्रृंखला जागरूकता लेल आयोजित कयल गेल पतंगोत्सव जेकर उद्घाटन जिलाधिकारी अभिषेक सिंह पतंग उड़ा के कैलन। और अब कुछ खेल समाचार। अंडर 19 हॉकी टूर्नामेंट के फाइनल में झारखंड के लड़की सभे पंजाब के एक तरफा मुकाबला में 9-0 से हरा दिलक। रोहित शर्मा के आईसीसी चुनल वनडे के श्रेष्ठ क्रिकेटर। रोहित शर्मा 2019 में दुनिया में सबला बेसी 1409 रन बनेला। स्पेन के बार्सिलोना फुटबॉल क्लब सबला बेसी कमाई करे वाला क्लब 2019 में बनल। और जहां तक मौसम के सवाल है, अभी 2-4 दिन ठंडा और सतावर, ठंडा से बच के रही है। और चली चली अपने सभे के बुलेटिन काका के एक बार फिर से राम राम।